हाँ, बारी म मैं जाहूँ। त ले बारी म चल देबे। हाँ, हाँ। अउ देख के बलाबे, हमर पखरा कोई ढुलमुलहा हवे। कतको ठंडा हे, धोए ल घलोक नइ भावत हे, तभो ले कनिक लुटो देथे। अच्छा ही हे। ए, सगा महाराज। का बात हे? तुंहर बखरी के हाँ। पथरा म जीव पर गे का? अरे जीव नइ पड़े रे भाई, अभी हमर यहाँ मेला होइस ना, हाँ। वो गड्ढा रहिस। अच्छा। मुरुम मड़ाय हे, तो मरम्मत करे ना, पानी डाले हों तो पथरा इधर ढुलिस होही। अच्छा, मुरुम में मढ़ा हो। अरे मुरुम में, हाँ, मुरुम में मढ़ा हे। ते ह ढिल्लो पोल्लो हो गे हे हाँ, का? पानी डाले तो ढिल्लो। तेकरे सेती एती एती हाल गे पथरा। अच्छा। बने हो गे दादा, गोड़ ल नी मढ़ा, नहीं ते जमदरा में तरी डार उहू धसतिस तान महूँ धस जातेंव। अरे वइसे बात नोहे साहेब। ए सगा महाराज। का बात हे जी, बताओ। बहुत सुंदर तुंहर लइका गुड्डू। वाह, गुड्डू कबे, तेरे कहाँ के? नोनी हे का, नोनी हे। अच्छा। बहुत सुंदर हे। हाँ। ए, कइसन, कोन सांचा में कूदे हे कुंदरवा हा। हाँ। हाड़ी खोली में जाके मरे हे सोनरवा हा। सोनरवा। अरे हम सुंदर हन त हमर लइका सुंदर नइ रही जी साहेब? हाँ, हाँ भाई, बने कहाथस। बने कहाथस। अउ देखबे नहीं। हाँ। ते लइका के मान से लइका हीरा बरोबर हे। हाँ। अउ ये सगा ल देखबे त कीरा बरोबर हे। ए साहेब, थोड़ा होश से बात कर। लइका ला कथों गा, बड़ सुंदर, बड़। अरे सुंदर हे त हमू तो बता दे, हाँ, सुंदर हे कि। तोरे मन से। हाँ। सगा महाराज। का बात हे? लइका हमला पसंद हे। पसंद आ गे। अब हमला अइसे लागत हे। कइसे लागत हे? जइसे तुमन अपन लइका ला हमला दे देव, तइसे लागत हे। अच्छा। हाँ, हाँ। माने लइका तुमन पास कर डारे। पास हो गे। अइसे बात हे साहेब। हाँ। लइका मन बता रहिस हे। हाँ, हाँ। बाबूजी, लाटाबोड़ के सगा आत हे। तो हाँ। हमला बता हे। हाँ। आज मोला बताइस, ओकर सेती में हा चल पास हो गे। पर एक चीज अउ हे सगा महाराज। का बात हे? आप मन ह गलत मत समझना। का बात? काबर भाई, हम तुंहर लइका देख डरेन। हाँ। कहे जाथे अपन आँखी में नींद आथे। ये बात तो सही बात हे साहेब। हमरो लइका अलवा जलवा कनवा खोरवा हाबे। अच्छा। तहु मन देख लेतेव कहत रहेन भाई। बात अइसे हे साहेब। हाँ। लइका मन मोला खुद बता डारे, लइका ल हमन खुद देख डारे बाबूजी से। हाँ, कहिके। हाँ। एकर सेती में बात ला पक्का करत हूँ मैं। अइसे? हाँ। अब तुमन जानो भाई। अरे जाने का बात हे, मोला तो लइका खुद बताय हवे। हाँ, हाँ, हाँ। हे, जमना। हाँ, हमर डहर ले कहत रहेन। हाँ। फेर वही दे एक ठन बात समझ में नइ आत। का बात हे, बताओ ना। लइका हमला पास आ गे। पास तो आ गे। पर अतिक बेले खाना हे ना पीना हे जी, कुछ के ठिकाना नहीं हे। अरे खाना पीना होही, व्यवस्था होत हे ना जी। अच्छा, व्यवस्था होत हे। हाँ। सगा महाराज। का बात हे? अब तुम तो दिन तिथि तुमन बताहू। अच्छा। कब हमन हा तेल चढ़ाबो, तहन कब माटी कोड़बो अउ कब बरात आबो? मैं बात तो समझ गेंव। हाँ। चट मंगनी पट बिहाव, अइसे बात हे तो। वही बात हे, हाँ। हाँ, चलो लिखो समय ला। रह ले दादा। हाँ, संभाल के बने लिखो। हमर अंग्रेज जमाना के पेन आज ले हम धरे हन। हाँ। जे दिन बाघमार जाबो, हाँ। ते दिन हम उसे लिखबो, अइसे कहिके। अच्छा, आज ले संभाल के रखे हो। संभाल के रखे, का करबे, सियाही नइ रहय ते दिन नहीं। हाँ। पानी ल हुड़सथन। अच्छा, तानो चल जाथे। ए, बताओ। हाँ, सुख शनिचर मंगलवार। सुख शनिचर मंगलवार। हाँ। बुध कुल, कुल, कुल। का कुल? अब पानी बोल सकत, कुल, कुल करत हस। तो पेन हमर नीचे निकाली। अटक जात हे जी। अच्छा, अरे, सियाही बड़े सीधा बोला। ले, बड़े, ये नोक हे एकर नहीं। हाँ। बड़ा ये छर्रा छटक देगा। छर्रा छटक दे। ले बता। अरे जमा के लिखो। हाँ। सुख शनिचर मंगलवार। सुख शनिचर मंगलवार। हाँ। बुध। तो लिखे पढ़े नहीं आज मत लिख। हिटलर आके कैसे? हिटलर कैसे आगे तो नहीं अटक जैसे मात्रा बरोबर जानकारी नहीं। ले। अरे जमा के लिखो। जमा दे के बता भैया। सुख शनिचर मंगलवार। सुख शनिचर मंगलवार। पहली बुधवार के बरात लेके आना है। पहली बुधवार के बरात लेके आना है। हाँ। ठीक है सगा महाराज। हो गे? हाँ, हाँ। अच्छा, ये बताओ। हाँ। तुम्हर बराती आहू। हाँ, हाँ। गोलधोली बेरा म आना है। हैं? गोलधोली बेरा म आना है। हमर गाँव नहीं मिले वैसन। कहाँ जी? हमन आवत गाड़ी में आबो, गोलधोली बेरा म नहीं आए। अरे गाड़ी में आओ तो नहीं, गाड़ी के ठक नहीं चला तो बताओ। हाँ, गाड़ी छह ठन गाड़ी रही। अच्छा, छह ठन गाड़ी है, वो हिसाब से हम व्यवस्था करबो, छह ठन गाड़ी में बरतिया आथे की। हाँ। हाँ। छह ठन गाड़ी आही। हाँ। एक ठन गाड़ी में ये सियान दादा मन रही। ये मन बैठे ते मन जी। हाँ, आधा पक्का, आधा कच्चा वाले। अच्छा। हाँ। अउ एक ठक हो गया। अउ एक ठन गाड़ी में ये जवान भैया मन रही। ये सामने बैठे ते मन। हाँ, तहूँ जाबे, हाथ ल मत उठा। तोर आदत रद्दी हे। तोर लेगे बर लेगहूँ, अउ तहान वहाँ का कही जाहूँ तहाने, जाही तहाने। का कही? झिल्ली मांगबे, झिल्ली में अइसे कथे। वइसन आदमी में हे, नहीं अरे, ले। वइसन ला हमर मत आहू, बराती बन गे भाई। दू ठन हो गे। दू ठन गाड़ी हो गे। अउ एक ठन गाड़ी में हमर दाई मन बइठिस, ये सामने बइठे ते मन ले। सामने वाले मन ला नहीं लेगना हे ना, पीछे में दाई मन अच्छा, बइठे पीछे के मन ले, सामने के मन ला नहीं लेगो। हाँ। अच्छा। अउ एक ठन गाड़ी में ई मन जाही। हाँ, अच्छा, सामने ये बइठे ते मन। सामने में बइठे ते मन। चार ठो गाड़ी हो गे। लइका धर के नहीं जाना हे नानी, बता देथों, लइका नहीं लेगना हे, बंटवारा मांग फटा नहीं। के ठन हे? चार गाड़ी हो गे। चार ठन हे? हाँ। अउ एक ठन गाड़ी में हाँ। नान नान लइका मन रही। अच्छा, पांच गाड़ी हो गे। हाँ। अब एक ठन गाड़ी। अउ एक ठन गाड़ी में हमन रबो। अच्छा, ठीक हे, छह ठो गाड़ी बनाओ। छह ठन गाड़ी, हाँ। हाँ, फेर जल्दी आओ भाई। तो वही। अउ डीजे भाई मतलब हमर गांव में। हैं? हमर बगमार में नहीं चले डीजे, डीजे। डीजे? बिल्कुल डीजे, झगड़ा होथे वहाँ। तो वो तुरंत मर गे जी। कोन हे जी? डीजे हे। अरे डीजे नहीं कहा तो ना। अरे डीजे लाथे ना, गाड़ी में बांधे रथे, दुनिया भर नाचथे। अच्छा। ये गाना लगा, वो गाना लगा। तो अइसा नहीं कहा। हाँ? बे वो टूरा परन दिन मारिस ते डीजे कथे का कहा? अरे ओकर नाम हे, नाम के डीजे नहीं कहा था। हाँ। बजाने वाले डीजे कहा। हाँ। हमन वइसा नहीं जान सका। अच्छा। हमन ह सादा सौम्य वाले हरन। हाँ। हमन ह देखबो तइसन ला लाबो। अच्छा चल ठीक हो गे, बात पक्का हो, जल्दी आओ। हाँ, हाँ। फेर जल्दी आना। अउ ये तो पूछे तुमन ला भुला गे हों। आहो, तुंहर खाना पीना के व्यवस्था नहीं होय। अलकरहा फूल हे दादा, तुंहर घर खाना पीना फूल हे। अच्छा, ये बताओ, जाए के बेरा हो गे, हाँ। तुंहर खाना कतिक के रही, तहू ल बता दे रहा हों। हमर खाना 5 कट्ठा के। बाप रे, 5 कट्ठा ल के झन खाहू? एक झन। बाप रे, एक झन खा डारहू जी। हम खाता पीता घर के हरन। अच्छा, कोई कहा थे पीना खाने वाले नोहे कि? हाँ। अच्छा, ये बताओ, आलू भांटा चलही? नहीं चले। त का चलथे? हमर घर वो चलथे, हमन खाथन कुकरी कुकड़ू। अरे, हमर गाँव नहीं चले रे भाई वो। खाथन भाई हमन, हाँ। अब वो कुकड़ू को कतिक के रही हो? वो हा 5 किलो के। ये 5 किलो के के झन खाही? एक के झन खाबो। बाप रे, इतना खाने पीने वाला आदमी हो जी। जी, हम सुबह शाम वाले हैं, संझा बिहनिया। अच्छा, खाने पीने वाले। तभे। ये बात तो पक्का हो गे। हाँ, हाँ। फेर जल्दी आए बड़े भाई, अउ कुछ बाँचे हे? एक ठन बात नहीं सका महाराज। त का बात हे बता तब तो जी। एदे डहर आ तो। पुचुर पुचुर गोठियावत हस, का बात हे तेला? मोर मुंह में कइसनो गोठिया। अरे कइसे तोर मुंह त मोर मुंह गोठियाबे, का बात हे बता। बात अइसा नहीं। का बात हे? लइका तुंहर हमला पसंद आ गे। आ गे तो गे। बर बिहाव हो गे, लइका हमर घर चल दिस। चल दिस। अब ऊंच नीच ताय, हाँ। तहू मन लइका के एक झन ददा हो। 17 झन ओकर ददा रही, एक झन ददा हो कथे। नहीं गा, वइसे नहीं कहत हों। हाँ, कइसे कहत हस? तुंहर लइका हा हमर घर चल दिस। हाँ। अउ अचानक मान लो तुंहर तबीयत में गड़बड़ी आ गे। अच्छा। हो सकथे तुमन तरी म चल देव ऊपर में। अच्छा। अरे, मोर मरना खोजत हस। नहीं, नहीं, वइसन बात नोहे। अउ का बात हे? ऊंच नीच ताय, शरीर खराब हो गे, तबीयत खराब हो गे। हाँ, हाँ, चल ठीक हे। तब लइका ओती धुरिया जात लाता बो। हाँ। बाकी सब ला छोड़। छोड़। हाँ। हाँ। ओती धुरिया जात हे। हाँ। तत्काल वो हा आ नहीं सके। नहीं जा सके। हे नहीं? हाँ। त ओकर सेती मैं ये कहत रहेंव। का कहत रहे? एक ठन हीरो होंडा, एक ठन दे देते। तोला गोठियाए, हीरो होंडा कथे ओला। हाँ, ओसने डा, ओसने डा दे दे। अभी तो कहा बिल्कुल दहेज महेज, बिल्कुल खाना। हाँ, पर ये सत्य भाई। का बात हे? हमर डहर दहेज लेना, दहेज देना कानूनन अपराध हे। हाँ। हम दहेज के सख्त खिलाफ हन सगा। त अभी हीरो होंडा कइसे चलत हे? अब ऊंच नीच अचानक ताय, लंबा हे ना जी। अच्छा। अउ एक ठन अउ हे। अउ का बात हे? जइसे लइका हमर घर चल दिस। हाँ। लइका ला बुता काम ला करही तान ओला बोर लाग जाही। त तुंहर माई घर में खोदवा दो। कइसा उजबक टाइप से सगा हे? ए सगा, हैं? होश से बात कर। अरे भाई, मैं वइसन बोर ला नहीं कहंव गा। त कसन बोर ला कहत हस? लइका बुता काम करही तान ओला असकट लागही। अच्छा। असकट लागही त एक ठन बइठ के ओकर देखे बर दीवाल टीवी 32 इंच वाला। मारे छोटे मोटे धरो नहीं, 32 इंच के। हाँ, फेर हम दहेज के सख्त खिलाफ हन भैया। टीवी की बात कर सकते हैं। लइका बर, लइका बर गा। अच्छा, चल, यहू ठीक दे हम भाई, हमर लइका हे। ठीक हे ना? यहू पक्का हे। हाँ, हाँ। हाँ। त ले त फेर अब हमला बिदा देव। आओ, जल्दी आओ भाई। हाँ। आओ, तुम निकलहू घर ले ना। हाँ। त हमला कॉल करहू। मैं कॉल वाल नहीं करूँ सगा। का करबे? मैं फोन भर भले लगा। फोन अरे कर लूँ ना भाई, फोन कर लूँ। हाँ, हाँ, ठीक हे। हाँ। चले साहेब, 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 जल्दी आओ साहेब। हाँ, हाँ, जल्दी आवो। बने बन गे रहा, हमला जल्दी ले ना। बड़ कलई हे गा, काला बताबे, लड़की त मोला मिल गे। अब मोर कर लड़का नहीं हे। अब मैं करम ला चाट डरेंव नहीं। देखत हस, तुमन हाँसथव, सब दुख ल मैं जानहूँ। लड़की खोज डरेंव। अब हमर कर लड़का नहीं हे, त हम बिहाव काकर संग कर डरबो, तइसे हो गे हे? हाँ, तहन दहेज मैं पाहूँ का? हाँ, लड़का नहीं हे, पर एक झन लड़का हे। ये दे टूरा मन के संगवारी हे, वो ये पेड़ कुचरत नहीं, जैसने पाथे तैसने थुथरथे, ये टूरा। अउ ये दे, ये बैठे हे। ओ हाँ, दुनिया मत जाने कहिके ये लगा हे, मुंडू हे, टकलू भी हे, टकलू। ये दुनों झन हा, वो टूरा संगवारी हे, वो खोरवा टूरा संगवारी हे। एक दिन बलाय ला रहा हे, जा रे, 2 रुपया बीड़ी लाबे कहिके, एला भेज पारेंव। बीड़ी बर गिस, लात लात देखथे, एक ठन बीड़ी उरक गे रहय, अउ बीड़ी कइसे कच्चा हे रे कथों, त पानी में गिर गे रिहिस गा कथे, चुहकत चुहकत आत रहय भैया। अइसन जी छुट्टा हे। अउ ये टूरा ल कोन जनी बलाय ल गे रहय, जांता ल मार डोकरी हमर घर बढ़िया लिपे रिहिस वो, बड़ सुंदर लिपे रिहिस मोची, ते मुरही डहला देखथस, बड़ सुंदर लिपे रिहिस हे। अउ ये टूरा गिस कोन जनी ददा, कइसे एकर पेट मुलका लागत रिहिस हे। जांता म बइठिस, आ गरगर ले मारिस। उही दिन डोकरी ह मार मस्त चुक ले लिपे रहय जांता ला। देखिस डोकरी ह, जांता ल देखिस, उही का संग रहिगे। बिहान दिन डोकरी ला हार्ट अटैक आगे, मरिस ते आज ले नइ जी सके। अइसन तो हमर घर किस्सा होथे। ये टूरा मन के संगवारी हे। उही राम आवाज लगाहूं, ददा टूरा हा होही ते। तुमन देखे हो रे? अरे, तुंहर संगवारी देखे हे? तोर तो बोलती बंद हे, ते का जानबे? अउ ते देखे रे चुहकू? बड़ चुहकथे बिहा गा, बड़ चुहकथे। अइसन टाइप के हरे, जतिक बेर पाय, ततिक बेर कनिहा धरी, त चुचरे चालू हो जाथे। अउ माचिस नइ रहय नहीं, वो पथरा चिकमिक चिकमिक करथे बिहा। अतिक पिया घरे, ए खोरवा रे! ए बाबा! आ बेटा, आ रे। ददा, दू ठन गोड़ ला मोर दियार चुन दे रे, पूछी कर कट्टी काट दे हे। मोला भूरी भैंसी कथे। ए सरपंच ददा, मोला संभाल के रखबे, का मच्छर के दिन हमर दूध दही काम आही ददा। भूरी भैंसी कथे बिया। पाँव परत डोकरी दाई बबा। पाँव परत हो डोकरी दाई बबा कथे। काय ना बबा? हाँ। नीचे डहन ला देखे हो तो अइसने दिखिस, ऊपर डहन देखे तब मेछा दिखिस बबा। हाँ, एक खाल्हे डहर हे, एक डोकरी दाई हे, अउ ऊपर डहर हे, एक डोकरा बबा हे। कथे रे? मैं कहाँ के रहे हँव? हाँ, गधी नारायण के। गधी नारायण कथे, अरे वो गधी नारायण नहीं कहे रे। तब बाबा? बदरी नारायण कथे। गदही। काका। बदरी। हाँ, बदरी नारायण, हाँ बाबा। हाँ, हाँ। अउ ते कहे रहे। अउ सुतरा नहीं हे बाबा। थोथना नहीं। सुतरा नहीं हे कथे, अरे ओला सुतरा नहीं कहे रे। काका। ओला कथे सुरुता। सुरुता, हाँ, सुरता बाबा, हाँ। हाँ। त ते कहे रहे, देख बाबा, इही डहर जावत हस, त मोरो बर कहूँ कर कानी खोरी खोज देबे। कहे रहेंव, कहे रहेंव। हाँ, त मैं तोर बर लड़की खोज डारे हँव बेटा। कहाँ देन त बाबा? तो थोथना हे। कहाँ देन त बाबा कथे, जानो मानो लइका ल मैं थैली धर के लावत हँव कइसे। बाबा, ओए। कहे बर कहे रहेंव। हाँ। अब मोर कोई विचार नहीं हे गा। कहे बर कहे रहिस, अब विचार नहीं हे कथे। ओ कथे नहीं, कपसा भोरहा बाढ़ी खाल रहिथे। एकर भरोसा करके लइका एला मिल जाही, दाई डोलमोला मिल जाही, अइसे कही। पर विचार नहीं हे कथे, देखा त। अरे बाबू रे। ओए। त ते हा शादी नहीं करे? नहीं करन, नहीं करन, नहीं करन। त एक ठन बात कहाँ तोला बता। हाँ। शादी नहीं करे ते मन हा का जनम धरथे जानत? का जनम आथे बाबा? हाँ? शादी नहीं करे ते रकसा जनम आथे। वाह, करथे। अइसन में करहूँ, करहूँ, करहूँ। डर्राइस भी हमानी से। करहूँ बाबा, करहूँ। है? ओ। करबे ना? हव गा। हाँ, तो फिर अभी बारात जाना हे तत्काल। हव गा। पर इसने कइसे लेके जाहूँ ददा? एकर कहीं ठिकाना नहीं हे, हैं? ये दिन भर ढेंकी कूटे कस रेंगत हे, जी दिन पास दिन, हैं? पर ये अइसन कपड़ा में लेगहूँ, त कते कही एला, एका ले, अरे बाबू रे, ओए। ते इही कर रह। हव गा। मैं हा नी, तोर बर नवा नवा ड्रेस बनवा हँव, मैं लावत हँव। हाँ बाबा। ए मास्टर। ए, काय जी? जय राम बाबा। ए, जय राम। जाड़ में तोरो जुड़ा गे हे? ओ। हाँ, लागत तो हे अपने। जंगल ढंग के जाड़। अपने कपड़ा दे रहे हो सिले बर। हाँ, हाँ, सिला गे हे। सिला गे हे? हाँ, हाँ। त दे ना ता। कंप्लीट करके रखे हँव मैं झोला में। ए, उही झोला हरे का जी? हाँ, उही झोला में भरे हँव। त सब जगह टेलर मन दूसरा दूसरा झोला देथे, त ते दूसरा नहीं देथे? नहीं, हमन बदली नहीं करन। अच्छा, त एक ठन बात बता। हाँ, हाँ। ये कहे रहे हो, किसने करे हे? हाँ, वो करे हँव ना। कैसे? इस्त्री कर दे बढ़िया, बढ़िया। कैसा नालायक कैसे टेलर हे? त इस्त्री काबर करे हव जी? त का करतेंव जी? एला प्रेस करबे कहे रहे हँव। अरे लाइन बंद रहिस त कोयला वाले में चला हँव। ऐसे? त, त। त पैसा अभी नहीं मिले। हाँ, हाँ। जे दिन तोर लाइन आही, ते दिन पैसा मिलही। ले बन जी भाई। ए, खबर हे? ओए। आ गे बाबा। हाँ, आ गे बेटा। हव गा। तोर बर नवा नवा कपड़ा ला हँव रे। हाँ बाबा। ये का हरे बाबा? ये फुल पैंट हे बेटा। एला हुल पैंट कथे तो का? थोथना पैंट कथे। अब कैसे पहनना हे बाबा? दबा के पहिरे। बिल्कुल दबा के। बड़े दबा के पहिरबे बेटा। बिल्कुल बाबा। हाँ। दबाते छो। टेलर पर लंबा बना देथे। चल के बाबा। चल के। ओ। दे लगा। दबा के पहिर के हो, कैसे दबा हे? यहाँ के धरे भरे। अरे, कैसे? तै ओ। ऐसे दबा के हो रे। काका। एला बांधना एक कर रे दादा। तो वैसे नहीं निकलते गए कर कासड़ा लेकर बांध रे कहीं हाँ, के। हाँ, बेचारा हा, खूंटा मरघाथे, कासड़ा बांध कथे वहाँ रे, कासड़ा वाले। हो गे? ओ का हरे बाबा? अउ ला हरे। अउ का ला? ये कोट। एला कथे? कोट। तभे बड़ मोट बाबा। बिल्कुल। काबर मोर पदनी पात पात आथस बे? बाबा। ओए। एकर सकरी लगा न गो। एकर खुद के गुजर में ठिकाना नहीं हे अउ सकरी लगा कथे, देखा सर। कथे? ओए। तो इसने पहले के हम। काका। अरे बाबू, तो ईमान से मोला कहीं नहीं होथे, तब कुछ कुछ हो जाथे, से खराब लग जाथे। अरे ये ले हे रे बाबू। तो वैसे नहीं बताते का? काय? बाबा। अति सुंदर कोट सिले रोगहा टेलर हते हे। हते पूरा नया। डिजाइन, फैशन रे, फैशन। ओकर करा अउ आथे, हेल्पर ते मन सीखत हे। हो गे बाबा। हो गे? ओ। चकरी लगा कहाथे, एकर गुजर ला देख ले, कहूँ कर नहीं दिखत हे। अउ हे रे बेटा। वो का हरे बाबा? ये राजा टोपी। राजा कटोरी। तो राजा टोपी कथो, राजा कटोरी कथे। अभी पहाही नहीं, तहाँ पूरा जगह जगह होटल लगे हे, तिहाँ जाके कबे दे दे दाई हो, दे दे दाई हो, दे दे दाई हो। अरे ये हा राजा टोपी रे। राजा टोपी। ऐसे लगाथे। हाँ बाबा। बाबा। होय। अब मैं का बन गया हूँ? अब ते बन गे बेटा दुल्हा डौका। अब ते बाबा? मैं उपरहा डौका। शादी मोर होत। हाँ। अब बिहाव काकर होत बाबा? तोर दाई दुल्हा के होथे। तो ईमान से हलाकान घलो कर डारथे का। शादी मोर होथे, त बिहाव काकर होथे कथे। अरे बाबू रे, शादी घलो तोरेच होथे अउ बिहाव घलो तोरेच होथे। हम बरात नी जान, बरात नी जान, बरात नी जान। काबर हे? बाजा चाहिए। अच्छा। फटाका चाहिए। हाँ। अब एकर बिगन अउ नी चले बरात। ले दे के एकर गति बन जाही कथों त बाजा चाहिए, त गाड़ी चाहिए, अउ यहाँ देशमेल घलो चाहिए कथे दादा। काबर न बाबा? हाँ। वो माइक वाला बड़ बेर के इशारा करत हे, ते बरात जाबे मतलब मोर बर होना, तब माइक बजाहूँ बने ढंग से। ऐसे? चाहे अतिक जी छुट्टा हे वो रे। उही ले बत्तीस पदर में अपने लग छू जातिस। ए बाबा! ओए। ए बइठे ना। हाँ। ते बड़ बेर के हंसत हे। हाँ। मोर दू ठन लाड़ू धर के भाग गिस। का बात हे, एकर दू ठन लाड़ू धर के भाग जते गा? तहूँ ला दिस होही दू ठन लाड़ू ला। बिचारा के लाड़ू धर के भागे हे। अरे बाबू रे। ओए। अउ पैसा? पैसा हे ना बाबा। अब देखत हस, एकर बनौकी बनही त मोरो बन जाही कथों, पैसा हे ना बाबा कथे दे। मानो मानो पैसा हे मोर का भरा हे कथे। अरे बाबू रे, बने घलो कहत हस। त गा। बाजा बिना त मजा नहीं आए। नहीं आए, नहीं आए। त चल बाजा लगा ल जाबो। कोन गाँव? पीरित जाबो, पीरित। हाँ बाबा। हे नी? हाँ। वहाँ हमर पहचान के हवे। चल बाबा। चला। ओए, पहुंच गेन बाबा, पहुंच गेन रे। ओए। ते ही कर रहा। ओए। मैं ह करीब पता करत हूँ। हाँ बाबा। ए भांचा। अरे, जोहार हो बाबा। अरे, जोहार, जोहार भांचा। बड़ दिन में आस मामा, का बात हे? का हे? ये जे मेला, ये डहर पड़ गे, मैं कथों मेला देखई हो जाही कहिके। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, एक ठन बात बताओ। हाँ, हाँ। तुमन बाजा गाजा बजात रहिथे, बंद कर दे, चालू हे? नहीं, चालू हे। बजाथो जी? बजात हे। अच्छा, तो वो तुंहर बाजा का कीमत रखे हो? 420। एमन पूरा पाकिट मार दले का यार। बाजा के रेट ला पूछथो, 420 कथे। चोरहा पार्टी नाम नहीं लिखवा देते वोट के। ए भांचा। हाँ, हाँ। त तुंहर कर के किसम के बाजा हे? हमर कर दू किसम के बाजा हे। दू किसम के बाजा हे? हाँ, हाँ। 420 रेट ज्यादा होत हे। अरे खबर हे। ओए। वो जानत हे ना, हाँ। ममा आ हे। हाँ। तो एकर से कस के लुहूं पैसा कहिके अपन 420 कहत हे। ते जा, अउ तोला देखही नहीं, ऐसे, ऐसे कहने रेट ला घलो कम कर। हाँ बाबा। जा, वही का धान कूट देबे। बाजा हो। तो सोच लो। बाजा हो कथे, अरे बाजा वाले हो का? बाजा वाले हो। हाँ जी। पैसा के चिंता मत करो। हाँ, हाँ। पैसा भी हमर गाड़ा में जोरात हे। जा भी, जा भी, जा भी, पूरा, पूरा। हाँ, पैसा के चिंता मत करो, पैसा इकर गाड़ा में जोरात हे, तेला में हाथ डोर में मस्त कस के बैठे हो। अच्छा रे। ओए। मैं तोला कहि के भेजे हंव, तोर स्थिति ल बताबे। तो वइसने नइ कर देता गा। जा ना रे, बने बता। ओ। तोर कंडीशनर खराब हे। हमर बाबा इस सब कतक के हो? 420। एती ओती छोड़ो। हाँ, हाँ। 840 देबो तुमन ला। ले बन जाए। ये देखे, भगवान कसम, एहा बिहाव झरत ले मोर हाल हार्ट अटैक ही कइसे लागथे। कस रे? ओए। ओमा 420 कथे त 840 देबो कथे। हाँ, नी बने ददा। ए, सगा हो, बाजा हो, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। तुमन एक ठन बात बताओ, लइका त कतना के हो? 420। अउ त तो एक काम करो जी। हाँ, हाँ, हाँ। ओकरो बात ला छोड़ो, तुहरो छोड़ो। हाँ, हाँ। 419 रुपया देबो भैया हो। ले बन जाए। पर तत्काल बजाना है, आज हे चट मंगनी पट बिहाव वाले बाजा, बरतिया जाना है। त ममा, एक ठन बात ला सुने रे। हाँ। अब बरतिया जाना है कहाथस। हाँ। त वही एलन वेलन में काट के रख लेते कहाथस। काला? बजनिया मन बर थकौनी। ये छोटा गांव है, पीछे लाथे फिरी था। भगवान कसम, ये सियान होथे, बाजा पार्टी दल के सियान है, एला सोचना चाहिए। भगवान कसम, मोर बहिनी के लइका नहीं होतिस, दूसरा होतिस, मुरके देते तो इसे लाग। हाय दैया। हाय दैया, कहीं चिल्लाथस तो। ए जी। हाँ जी, हाँ जी। माँ कसम से, ये बाजा लगाओ, नहीं लगाओ, कैसे मन लागत है? देखो ना, नहीं, कैसे, कैसे, के किसम के बाजा है? दू किसम के। बजा के बताओ। कदे लगा? दू किसम में एक ठन बजा नहीं, कोई है, पहली बजा के बताओ। इंग्लिश ला सुन पहले। हैं? इंग्लिश। इंग्लिश। पुस्तक कॉपी में देखे रहेन दादा, अंग्रेज सन लड़े रहिसे हमर इहाँ सियान, जेकर सेती हम आज इहाँ आया हन। जइसन बाजा रहे, पुस्तक कॉपी में पढ़े रहेन, बाजा घलोक इंग्लिश में होथे जी। हाँ जी, हाँ जी। ले तो भला कैसे होथे, बजाओ। कहीं ठिकाना नहीं है, अउ बाजा बाजी तहन नहीं, मदारी कस बेंदा टिनी, टिनी। ए बाबू, हैं? ए बाजा नहीं लगन, ए बाजा नहीं लगन। नहीं लगन? हाँ, नहीं लगन। ये कौन सा बाजा भैया? यही बैंड बाजा। तभे टूरा एंड बैंड नाचत हे। ए, ए, घरवा। ओए। इकर मन कर वो वाले बाजा। हाँ, हाँ, पूछ, पूछ। पूछो। हाँ। अच्छा, इकर मन कर वो रे, यहाँ चाकर के रथे। हाँ। अउ वैसे गोल। हाँ। हैं? अउ बजाथे तब आज लफड़ा हे, लफड़ा हे। हबे बाबा, हबे, हबे। हबे? ओ। अउ एक ठन अउ हे। अउ बजनिया हा ऐसे बांधे रथे, अउ बाजथे नहीं, बेचारा हा बांधे हे, अउ रेंगे के बेर कैसे लगो, जानो मानो कस-टूटी हो गए होही, तैसे रेंगथे बेचारा मन, थुथरत। का रे, गुदुम कथे का? हाँ, वो ना, गुंज गुंज के खा, गुंज गुंज के खा, गुंज गुंज के खा। हबे बाबा, हबे, हबे। अउ एक ठन अउ रे, अतनीच बड़ रथे। बजइया हा मस्त पान खाए रथे, अंदर शर्ट करे रथे, नान चुला भले धरे रथे, अउ वो ऐसे धरे रही, अउ ओकर चश्मा देख ले, जेती पही तेती देखत रथे ऐसे। अउ बजे तो किरकिर, किरकिर, किरकन दे, किरकन दे, किरकन दे। हवे, हवे, हवे। का कथे वाले रे? डमऊ। हाँ, ओसने मऊ कथे। हाँ, हाँ। अउ एक ठन अउ रे, अतिक लंबा के, अउ वो जब बजथे नहीं, त बजइया हा ऐसे बजात रही, अउ कोई आघू म अमली चुसरत रही नहीं, त जम्मो लार हा उही जाथे, ए, नहीं, नहीं, नहीं। हवे बाबा, हवे। का कथे वाले रे? मोहरी। हाँ, ओसने री। अउ एक ठन अउ रे, यहाँ लंबा रथे, हाँ। अउ ऐसे बाजथे किर, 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 सर्र। हवे बाबा, हवे, हवे। हवे? ओ। ए जी, बाजा वाले हो। हाँ जी, हाँ जी। तुहर कर ये है हमर छत्तीसगढ़ी बाजा हवे ना? हाँ, हाँ। अभी बजाते वाले बाजा चाही। हाँ, ठीक है ना, ठीक है ना। और अभी का अभी चलना है बाराती। अच्छा, अच्छा। चलो, गाड़ी तैयार है, बाजा बजाओ। चल, चल। अरे जात रहे हो जगन्नाथ भैया, अउ छेक लिए हनुमान रे, पर के बेटी, पर के बेटा जोड़ दिए भगवान रे।